साल रहे 2004 के। 2003 वर्ल्ड कप फाइनल हार के टीम इंडिया में बदलाव के लहर चलत रहे। यही बीचे झारखंड के एगो छोटा सा शहर रांची से उदय भइल एगो बिहारी छोरा के, जे पहला 4 इनिंग में 0, 12, 7 और 3 रन बनैलस। बाकी 5वां मैच में वो बिहारी छोरा जौन जलवा दिखैलस ओकरा बाद तक इतिहास ही बन गई। क्रिकेट के विश्व पटल पर वो खिलाड़ी के नाम सुनहरा अक्षर में लिखा गई। अब पहचान ऐसा बनल कि आज 43 बरस के उम्र में भी आईपीएल के ब्रांड वैल्यू बनावल रखेला दुनिया के सबसे अमीर क्रिकेट बोर्ड बीसीसीआई के अनकैप्ड प्लेयर रूल में बदलाव करके पड़ल, सिर्फ ई बात ला ताकि वो खिलाड़ी आईपीएल में खेल सको। रुआ लोग तो समझ ही गई होकम कि हम कौना खिलाड़ी के बात करतानी। जी हाँ, हम बात करतानी नंबर 7 के जर्सी पहने वाला थाला फोरा रीजन महेंद्र सिंह धोनी के। तो सवाल ई बा कि आज ई चर्चा का है काहे से कि काले कोलकाता में केकेआर और लखनऊ के बीच में आईपीएल के 15वां मैच भइल। ई मैच में राजस्थान के एगो छोटा सा शहर झुंझुनू से आवे वाला एगो विकेट कीपर बल्लेबाज लखनऊ की तरफ से नंबर 7 पर बैटिंग करके 7 गो छक्का के साथे 54 रन के अविश्वसनीय पारी खेल के केकेआर के जबड़ा से जीत छीन ले बा। तो भैया भइल ना थाला फोरा रीजन। काले ऐसा दमदार खेला देखावे ला खिलाड़ी के नाम है मुकुल चौधरी। भैया लइकाई में हमनी के एगो चाचा चौधरी के नाम सुनलर निसन आ अब एबरा आईपीएल में ई एगो नया मुकुल चौधरी आ गई बड़े, जेकल चौधराहट काल आईपीएल के इतिहास में दर्ज हो गई बा। तो काले मुकुल के चौधराहट वाला पारी देख के रुआ लोग के टीम इंडिया में एगो फिनिशर के विकल्प दिखता कि ना, ए बात पर अपन शुभ विचार रखी तले हम मैचवा के बकैती बता देता नहीं। आ चैनलवा पर पहला बार आई लोग तो तनी सब्सक्राइब कर लेम, आ फेसबुकवा पर अगर देखा तो खेम नु तो तनी सब फॉलो कर लेम, आ तनी लाइक शेयर करके भोजपुरिया समाज लोग के बीच में ई वीडियो के पहुंचाई लगी। बाकी मैचवा में भइल ई कि लखनऊ टॉस जीत के गेंदबाजी करे के फैसला कइलस। केकेआर के कवर फिनलन दूसरे ओवर में निपट गइले। बाकी ओकरा बाद रहाणे और रघुवंशी के बीच में 84 रन के बढ़िया पार्टनरशिप हो गई। लेकिन केकेआर के बल्लेबाजी में फेरू ट्विस्ट आ गई आ 11वां से 15वां ओवर तक मात्र 17 रन बनल आ 3 गो विकेट गंवा दिलस लोग। पहला बार 25 करोड़ी कैमरन ग्रीन कुछ बढ़िया हाथ देखौले आ पावेल भी उनकर खूब साथ दिहले। आखिर के 5 ओवर में 66 रन बना के लखनऊ ला 181 रन के एगो लड़े लायक स्कोर दिहल। लखनऊ चेस करे में 41 रन के ठीक ठाक शुरुआत कर लेलस, लेकिन 5वां ओवर में दोनों ओपनर के वैभव अरोड़ा आउट करके गोयनका जी के बेचैनी बढ़ा दिहल। पंत अब पूरन भी सस्ते में निपट गई लोग, तो गोयनका जी के बीपी भी बढ़ गई। लेकिन ई बीच में बदोनी बढ़िया पेस पर रन बनावत गई, जैसे कि लखनऊ आ गोयनका जी दोनों जना के आस बनल रहल। बाकी लखनऊ के फैंस लोग के या गोयनका जी के आस ओवर साफा टूट गई जब 15वां ओवर में बदोनी 54 रन बना के आउट हो गई आ 16वां ओवर से मात्र 1 रन बनल आ सौमी भी आउट हो गई। अब समझ जाए कि 24 गेंद में 54 रन बनावे के रहे आ बल्लेबाज केहू ना बचल रहे। आ ई समय पर मुकुल चौधरी 6 गेंद में 2 रन बना के खेलत रहे आ उनकर पार्टनर रहे आवेश खान। लेकिन कहानी अभी बाकी रहे, काहे से कि चौधरी के रवानी अभी बाकी रहे। यहाँ से शुरू भइल एगो अविश्वसनीय पारी के कहानी जिसमें महेंद्र सिंह धोनी के झलक देखे के मिलल। 17वां ओवर के चौथा गेंद पर चौधरी के बल्ला से जब दंदनाथ हेलीकॉप्टर शॉट निकलल तब पूरा स्टेडियम जोश में आ गई। फिर तो ओकरा बाद चौधरी जी खाली बाउंड्री में डील करत गई आ इक्वेशन के आखिरी ओवर में 14 रन बना दिए, यानी कि बिल्कुल कल दिल्ली या गुजरात के जो मैच भइल रहे ओकरे तरह। आखिरी ओवर लेके अइले वैभव। पहला गेंद आवेश खान 1 रन, चौधरी स्ट्राइक पर। दूसरा गेंद बैकवर्ड स्क्वायर लेग पर छक्का, लेकिन अगला 2 गो शानदार गेंद ऊपर कोनो रन ना बन पाई। पूरा स्टेडियम में फैंस लोग के दुखदुखी बढ़ गई। गोयनका जी सीट पकड़ रहे। बीच में 5वां गेंद एकदम बढ़िया, लेकिन वाह रे चौधरी स्वीपर कवर के ऊपर से दंदनार छक्का के साथ स्कोर बराबर हो गई। इस शानदार शॉट देख के बॉलर आ केकेआर के फैंस लोग के दिल बढ़ गई। अब जीत ला आखिरी गेंदा पर 1 रन बनावे के रहे। वैभव अरोड़ा आखिरी गेंद फेंकले, काल के तरह गेंद से बल्ला के कोनो संपर्क ना। नॉन स्ट्राइकर एंड से आवेश खान 22 रन लेवेला दौड़ले। रघुवंशी के थ्रो आई लेकिन थ्रो ना लागल। अरे भैया सबे धोनी या बटलर थोड़े ही हो जाई, आखिरी बॉल पर डायरेक्ट हिट लग जाई। 22 रन के पूरा होते ही पूरा लखनऊ के फैंस लोग झूम उठल आ पूरा टीम के खिलाड़ी लोग आके मुकुल चौधरी के जब कंधा पर उठा के घुमावे लागल। सारा लोग जब उनकर चौधराहट भरी पारी के तारीफ करे लागल। आ ए तरह से काल एगो छोटा सा शहर से आवे वाला एगो खिलाड़ी के चौधराहट आईपीएल के पटल पर स्वर्णाक्षर में लिखा गई। भैया ए तरह के मैच रोज रोज देखे के मिली तो दिल तो बैठिए जाई हो। बाकी लोग के काल के मैच कैसन लागल तनी कमेंट में जरूर बताएं। वीडियो के लाइक और शेयर जरूर करें। आज एगो और जानदार मुकाबला बाजे में बंगलोर के सामने हुई अपन बिहार के लाला वैभव सूर्यवंशी। तो मजेदार मैच के कमेंट्री लेकर के फेरू हम काले आए। वीडियो देखेला धन्यवाद। जय भोजपुरी, जय बिहार, जय हिंद।